बताए चाहिला कि जैसे कि हमें सच्चाई की बात करीला सरना में कि का सच्चाई है और कैसे हमें क्या धर्म स्वर्ग और नर्क से जुड़ल है। चाहे बहुत सारा सवारी मने बहुत कुछ के देखे ना, सच्चाई के जाने ना। तो हम इनके बीच में अखन देखली कि हम इनकर पहान जे एक हम इनका पहान है, तो वो पहान हम इनकर ऐसे स्थापना दिवस के दिन है, स्थापना दिवस करे तो गीत के उकर कहानी के जैसे स्थापना दिवस में हम कोरोना के समय जब हम इनकर तो यो मतलब नहीं, इसलिए हम इनके गांव कर ही आदमी स्थापना दिवस में रही वो दिना कोरोना समय के समय। तो का हालत की ऐसे हम इन पूजा सेवा करत रही, प्रार्थना चलत रहे, तो का करलक पहान के ऐसे नहीं हम इनके पेड़ है, तो सखवा पेड़ नहीं है, पीपल का पेड़ है और एक झंडा गाड़ल है बगल में, जे भी झंडा मन है, तो उकर बीच में पहान के ले गलत। ओकर बाद पूरा पूरा ओके एक साड़ी से ढाक के कहलाई कि पूरा एक भी ओकर अंग नहीं दिखे के चाहिए। तो वैसा सब करलक। फिर 7 गो मैया हम इनके उनके घेरलक हाथ पकड़ के, जैसे सरना में ओकर अंदर में कोइयो अंदर में नहीं घुसे के चाहिए। तो ओकर बाद तो का होत रहे हम कैसे जान पा। फिर वाहन हम इनके जब पूरा हो जाए रहे तो कहाँ कहाँ घूम के अलग है ना। चाला माई कहते कि देख बेटा सब चीज के देखा लगे, पानी महासागर में कैसे पानी है वो सब पानी दिखा लग, अब ये हमार पानी है। तो कहा था कि माए हमके दे पानी के, छुए नहीं सकते पहान के, पहान हमारे सामने है, ये भी तो पूछ सकेला कभी साहित्य में बात संवाद है के तो कहीं भी। तो ओके ये हमार और तो ओके पहान के कहल कि ये हमार पानी है के, ये हमार अलग अलग जगह है के। तो ओके कोनो भी चीज के छुए नहीं दिलक माए, छुए नहीं दिलक। और कोई कहलक कि एक मतलब मुट्ठी में लड्डू बना के हम देलक ओके। जब ओके देलक ना ओके का कहलक कि ले बेटा तो हिन के जे भी यहाँ कर गांव कर घर परिवार में जे भी है वो मन के साथ पीढ़ी ले हमें तो ओके दे रहे हैं मतलब। तो जब ओके देलक ना खड़ा नहीं हो सकता, ये कहा तो बाद में हमके बता दिलक कि हमके 7 पहाड़ जैसा हमको भारी लगता है कि ये 7 पीढ़ी कर मतलब आज खाए के लिए हम इनके देवत है। तो स्थापना दिवस के दिन जब ऐसा घटना हम इनके बीच में घट रहे कि 7 गो मैया उसे घेरलक, फिर पूरा एक भी अंग उसे दिखे नहीं चाहिए। तो सरना का बहुत सच्चाई है। तो हमें करीला जैसे कि हम सच्चाई से बहुत आदमी मन करना नहीं आवेला, तो इन सब को बताना ताकि उनकी सच्चाई जाने है ना। और स्वर्ग और नर्क से एक छोटा सा उदाहरण दो कि वाहन जैसे हम इनकर है ना, तो एक दीदी हम इनकर है तो बहुत बीमार बहुत रहे, तो बहुत तबीयत उनकर खराब। ओकर बाद की एक दिन सरना जाए रहे, तो बहुत दिन सरना गलत तो सब कुछ ठीक हो जाए। ओकर बाद बहुत दिन ओकर आयो कहलक कि ना तो नहीं जाते है, ओकर गाँव ले गलक। फिर वहाँ से बहुत दिन रहलक, साल 1.5 साल 2 साल जैसा। ओकर बाद बीमार होके मर गलक। ओकर एक छोआ रहे छोटा, तो हम इधर पहाड़ एक साथे सुते रहे। तो पहाड़ जैसे ना हम 9 बजे के समय रहे लगभग, तो जैसे आँख के मुदत है ना, मतलब सुतला ही नहीं, आँख के मुदत है जे मैं रहे हम इनके दीदी उके मतलब दिक्कत है और ऊपर से बात करत है, कहते कि तो हमके बाबू से बात करा। बोले काले उके फिर उके काबत है कि भाई मरल इंसान के दिन जो दिन मरल वही दिन कहत है। जैसे आँख बंद करत है तो हमके बाबू से बात कराओ अपन। तो और उके कहत है कि तुहे ऐसे इंसान ही कि तुहे हमके बात कराबे अपन बाबू से। फिर कहते कि हमको भूख लगाते है, हमारा ऐसे ऐसे होला, बहुत कुछ ऊपर से बात होला। तो ऐसा सच्चाई हम इनकर है कि सरना स्वर्ग और नर्क से जुड़ा है। बहुत से उपासक माने कि जानबा कि कैसन कैसन हम इनके सरना में होत है ना। तो बहुत सच्चाई हम इनके सरना में सरना हुआ। और ज्यादा नहीं कहा, एक सवाल हम करब, हर जगह में सवाल करत थी और अच्छा अच्छा आदमी मन से, चाहे कोई खनन कंपनी के मैनेजर है के, चाहे एक छोटा बच्चा है के, चाहे हम समाज में ही एक कहीं भी हम एक ही सवाल सबके कहती, काहे कि एक चीज तो ही जाना ला कि हमें ना पैसे कर वजह से बहुत परेशानी इके। अपन मन में एहसास करीला कि नहीं? कोनो भी एक अगर मजदूरी आदमी है तो एक ऑफिसर ग्रेड का आदमी डेली ऑफिस जाए ना, चाहे अच्छा काम करे ना, तो डेली ऊपर से अच्छा पैसा कमाए ना, लेकिन तो ही जाना ला कि पैसा से आदमी बहुत ग्रसित है, बहुत परेशान है। तो उकरे से सवाल हमार है कि एक धरती वाले के कोनो कुछो काम करे नहीं, तोड़ के खाओ, फल दे रहे, कोनो काम के जरूरत नहीं, लेकिन हमी ये दुनिया के पैसा के दुनिया बनाए दिले, उकर में हमी डूब के घिसती पिसती और अपन जीवन के यहाँ जियत ही नहीं, खुशी से हमें काटत ही, मतलब हमें जानबूझ कर ऐसा अपन जीवन के करत ही, मतलब कर नहीं। इसे तो ही मानाला, तो ही जानबा। अगर अपन आंख बंद करके सोचबा ना कि पैसे के कारण, पैसा ही ऐसा कारण है कि दुनिया का पैसा के दुनिया बनाए देला, उकर बाद हमें इकर में परेशान ही। एक मजदूर आदमी दे काम दिन में काम करे ना, करम करम दिना भी काम काम जाए ना। बहुत आदमी मान पहले का होत रहे, पहले होत रहे कि सरुल अलग, करम अलग चे, और भी कोनो भी पर्व है, चाहे फंक्शन है, चाहे घर में कोनो ऐसा दिन है, ऐसा ऐसा, तो आदमी की कर ओकर खुशी मनाइला, लेकिन खुशी नहीं, सिर्फ दिखावा के लिए खुशी होई ना हम इनकर बीच में। काले पैसा के कारण, काले कि आज हम नहीं कमाब तो कल हम इनके दिक्कत होई, चाहे हम कमाब तो हम अच्छा गाड़ी ले, अच्छा ही करब, तो बहुत सारा चीज के सोचे ना हम। तो उकरे बीच में एक सवाल है कि हम पैसा के ये दुनिया में पैसा का वैल्यू, पैसा का दुनिया बनाई देले ना, तो ओकर पैसा के वैल्यू के जैसे दुनिया चलत है, पैसा जैसे चलत है, जैसे हम कुछ भी चीज किनीला जैसे चलत है दुनिया, लेकिन पैसा का वैल्यू जो है ना, सवाल यह सवाल है कि दुनिया में का ऐसा व्यवस्था हुई, चाहे का ऐसा चीज हुई जेकर से पैसा के वैल्यू दुनिया में ना रही, आदमी पैसा के पीछे नहीं भागी, ऐसा का चीज होना चाहिए? तो इन अपन अपन दिमाग में सोचा। लेकिन ये सवाल हम जब मंथन कर रही, बहुत सारा 2019 का सवाल रहे, हमके सवाल का जवाब है नहीं, बहुत जगह में सवाल कर ली, जवाब नहीं मिला, लेकिन 8 अगस्त के हमके इकर सवाल का जवाब मिला बहुत दिन बाद, कहीं सब काम काज में बिजी रहे ना, तो सोचे कि भी समय नहीं मिले ना। तो अगर इस देश में ऐसा अगर चीज हो जाए जो हमारे दिमाग में चलत है, चाहे और भी आदमी मन सोच सवाल के कर ली, तो कि पैसा का वैल्यू नहीं, जब आदमी काम जा और पैसा कमा, लेकिन पैसे के पीछे नहीं भागा, तो का हुई कि आदमी खुश रही। पैसे के पीछे अगर आदमी नहीं भागी तो खुश रही। इधर तो ही अगर जीवन हमें काटे है ना, खुशी से काटा, काहे कि हमें ये दुनिया में ना सब कुछ ही समय के लिए हमें आए ही, अपन छुआ के भी हम तैयार करे थी ना, जब बच्चा के अच्छा स्कूल में पढ़ा, चाहे बहुत अच्छा स्कूल, ताकि और की का कहती कि तू अच्छा से पढ़, अच्छा डिग्री ले और तू पैसा कमा। सिर्फ पैसा के लिए जिंदगी के बच्चा के नहीं समझा। खुशी कैसे मिली? पढ़ाई कर, कमा, हर चीज कर, लेकिन खुशी कैसे मिली? कि दुनिया ना ये बुद्धि हम इनका बहुत है, लेकिन 90% लगभग लगभग आदमी खाली पैसा कमाए में बुद्धि के खर्च करत है। लेकिन आज देखबा बिजली, बिजली के देखबा, एरोप्लेन के देखती हमी, तो के बनाए? ये सब के इंसान बनाए। इंसान के सोच में इंसान सोच रहा कि हमें ऐसे चीज के बनावे जे उड़ी हवा में, और उस सोच में दिन रात मेहनत कर, हर दिन हर रोज मेहनत कर ले वो आदमी, तब जाके एरोप्लेन के बना लग, बिजली के बना लग, मानव निर्मित जे भी इंसान, हमें जे भी मानव निर्मित मतलब इंसान का बनाया और जो भी चीज हम लोग देख रहे हैं, वो इंसानी पेंसिल, रबड़, कलम, कॉपी, मांदर इंसान का बनाया हुआ। एक समय नहीं था जब आदमी खाली वन में जंगल में रहता था, उस समय कुछ नहीं था, इंसान का सोच नहीं बनाया और इंसान का सोच नहीं पैसा को बनाया, उसमें हम लोग ग्रसित है। तो जीवन को खुशी से जिए, क्योंकि कुछ ही समय के लिए हम लोग आए हैं। तो आप सभी से इस सवाल का जवाब अगर किसी को आपको लगेगा कि ऐसा व्यवस्था देश में होना चाहिए, तो हम लोग एक पिक्चर के माध्यम से लोगों को उस चीज को दिखाने का कोशिश करेंगे कि इंटरवल से पहले हम लोग कोशिश करेंगे कि जो और ऐसा नहीं कि छोटा मोटा कहीं दिखा, तो उसे पूरा वर्ल्ड पिक्चर होना चाहिए, सारे लोगों का सहयोग मिलेगा। जिस तरह से हम लोग काम शुरू हुआ, फिर लोगों का सहारे, लोगों का जरूरत होगा उस फिल्म में। जो भी जैसे कि वो बहुत बहुत सारे लोग, आप लोगों को पता नहीं होगा, लगभग लगभग कुछ परसेंट लोगों के पास ही हमारे देश का पूरा पैसा वही लोगों के पास है, और वही लोग हम लोग के पास मतलब जो हो रहा है ना। तो इंटरवल के पहले जो देश में चल रहा है, जो लोग कमा रहे, खा रहे हैं और ऐसा, और उस इंटरवल के बाद किस तरह से सोच आया लोगों के पास, और एक सोच के पीछे वो व्यवस्था शुरू हुआ कि लोग खुशी से जीवन व्यतीत करने लगे, ऐसे चीज को दिखाया जाएगा उस पिक्चर पे। और छोटा मोटा नहीं, जिस तरह से हम लोग बॉलीवुड में देखते हैं उस तरह से। तो कोशिश रहेगा कि ये सवाल का जवाब का कोई किसी को जवाब मिले तो हो सके जो हमने सोचा उससे भी बेहतर हो, क्योंकि इससे ग्रसित है ये आप लोग जान रहे हैं। तो ज्यादा टाइम नहीं लेकर सबके फिर से जोहार, जय धर्म, जय सरना, जय चाला, जय धरती है। बहुत बहुत।